जय जोहार संगवारी हो, कइसे हव सब? बढ़िया बढ़िया। त संगवारी हो, आज मैं बात करिहां मोर स्कूल के प्यार अउ गुरुजी सारा बेटा के मार। मैं दूसरी पढ़त रहें त मोला सच्चा प्यार होय रिहिस, एक तरफा प्यार, छत्तीसगढ़ी म एकंगी मया। अउ मोला दूसरी क्लास म एकंगी मया काकर संग होय रिहिस हे? मोर स्कूल के मैडम के संग म, जेकर दू ठा लइका रिहिस मोरे अड़का अड़का। लेकिन प्यार करे बर कोई उमर सुमर नी लागय, प्यार दिल से हो जाथे, महू ला हो गे रहिस हे। अउ मोर प्यार ह बहुत, बहुत, बहुत ऊंचा रहिस, हालांकि मैं मैडम के अतकीच ऊंचा हवं, लेकिन मोर प्यार ह बहुत ऊंचा रहिस संगवारी हो। ओ टाइम सब झन ना ABCD ल कइसे पढ़थे कहिके सीखत रहिस ना, त मैं ह मैडम ला कइसे पटाना हे कहिके सीखत रहें। अउ मोला मैडम के एक चीज बहुत याद आथे, जब वो हमन के कक्षा म घुसरय ना पढ़ाए बर, त मांतरा ल पढ़ावय, अ, आ, इ, ई। ओला सुन के संगवारी हो मोला बहुत दुख लागय। देख तो बिचारी मैडम ह अत्तेकन पिरात हे, तभो ले पढ़ात हे। अउ मांतरा ल पूरा पढ़ावय, उ, ऊ, ए, ऐ। ओत्तेकन चिल्लाय बिचारी, तभो ले मोर क्लास के कोई टूरा टूरी मन, साला बेटा मन काय तक नी कहे। लेकिन मैं ह मैडम से प्यार करत रहूं, त मैं मैडम के तीर म जावंव, ओला कहंव, "मैडम, नइ सहात हे पीरा ह, त रहन दे न मैडम, काबर पढ़ात ह? अई, अत्तेकन पिरात हे, तभो ले चिल्ला चिल्ला के पढ़ात ह।" त मैडम मोला प्यार से अइसे करके सम्हारत कहे मुड़ी ला, "अनुज, तैं मोर कतना ख्याल रखथस रे, तोर सिवाय कक्षा स्कूल भर म कोई गधा नइ हे। चल चुपचाप बइठ। पढ़ात हंव, ध्यान नइ देना हे, आने आने के गोठियात हस।" त मैं कहंव, "मैडम, पढ़ात हव, वहीच म तो ध्यान देहंव, तभे तो कहे हंव।" "तैं नइ सुधरस रे," कहे मोला। "मोर पढ़ात ल जा, स्कूल के बाहर म रह," कहे। मैं कहंव, "ठीक हे मैडम, मैं तुम्हर लिए बाहर का अपन जान भी दे सकत हंव।" रट ले मारय मोर गाल ल तहां, तहां चुपचाप बइठंव कठवा के। लेकिन मोर प्यार के बारे म सर ल पता चल गे। त मैडम ह जइसे पढ़ाए बर घुसरय ना कक्षा म, त सर सारा बेटा मोला कइसे कहय, "चल अनुज ऑफिस," कहिके धर के ले जाय। तहां ऑफिस म जान, ऑफिस म फैकल देवय, तहां मोला ना फुल मारय, मोर भूत भाग जाय। त मैं ह रोवंव, "हाँ, मारे सारा बेटा, मैं दाई ल कहिहंव, बाबू ल कहिहंव।" त चुप, चुप, चुप कहे, चुप, चुप कहे। तहां खट कार्टून लगा के देखा दे। अउ जानत हव कार्टून हमन के लिए कतका महान रथे बचपन म। अइसे लागथे कि भगवान ह कार्टून ल नहीं, कार्टून ह भगवान ल बनाए हे। तैं दई ददा जमीन जायदाद सब ल ले ले, कार्टून देखा दे। तब मार रहे मोला, मैं रोवत रहंव, लेकिन कार्टून ल देखत देखत चुप पर जावंव, ये कहिके हाँसत रहे। अउ ह मोला ना, "हम्म," कहे, "हाँस ले रे बेटा, हाँस ले," कहे। अउ मैं एंजॉय करंव। हालांकि मैं मैडम ल बहुत प्यार करंव, लेकिन कार्टून के सामने मैडम के प्यार कम रहिस, कार्टून के ज्यादा रहिस, साला कइसे। तहां जब भी मैडम ह क्लास म पढ़ाए बर घुसरतिस ना, त गुरुजी मोला धर के लेगतिस, ऑफिस म सोंटतिस, कार्टून देखातिस, मैं चुप, रोते चुप, रोते चुप। अपने, लेकिन मोला एक चीज समझ नहीं आत रहिस ओ टाइम म कि आखिर गुरुजी काबर मोर से जलथे, जबकि गुरुजी के बड़े अउ मोर ह छोटे औकात ह। तब मोला काबर गुरुजी जलथे, मैं सोचत रहंव जाना। तहां धीरे से मोला पता चलिस कि ना, गुरुजी अउ मैडम दोनों कोई के क्लास म चलत रहिस, प्यार मोहब्बत चलत रहिस। ओकरे बर गुरुजी मोर से जलय। अब मोला तो आगे गुस्सा, काबर कि मैं मैडम ला सच्चा प्यार करत रहें, एक तरफा प्यार, छत्तीसगढ़ी म एकंगी मया। त मैं ना स्कूल म वायरल कर दें कि मैडम ह सर बनी, सर ह मैडम बर फंसे हे। तहां पूरा पारा म किल्ली पार दे, "हाँ, सर अउ मैडम के चलत हे, सर ह जबरदस्ती मैडम के संग ओ दिन अइसे अइसे करत रहिस हे," वो कहिके पूरा फंसा दे। तहां बात ह बहुत ऊपर पहुंच गे। तहां काय, सर मैडम दोनों कोई ल ट्रांसफर, एक झन ल एती भेज दिस, एक झन ल तेती भेज दिस। त मोला बहुत दुख लागिस कि मोर वजह से असने असने होइस, लेकिन मोला खुशी घलो रहिस के साला बेटा सर ह बन के भाग गे तक के। मैं मैडम ला बहुत प्यार करत रहें, मैं ओकर अभी भी मोला याद आथे ना, त मैं बीच बीच म ठक ठाली के रो लेथंव। अउ जब भी वो सर ला देखथंव ना, त मोर एड़ी के रिस तरवा म चढ़ जाथे, ईच कर झांय झांय दे देवंव काय करके। ओकरे वजह से मोर प्यार आज मोर से दुरिहा चल दिस। इसने तो आय संगवारी हो मोर प्यार ह, अउ गुरुजी के मार ह। मारय कार्टून देखावय, मार खावंव कार्टून देखंव, खुश रहंव। अउ मैडम ला रोज लाइन मारंव गा, ओकर घर जाय रहंव। त मैडम सोचय अइसने आय गा कहिके ना, मोला थोड़ी पता रहे हमन लाइन मारे गे हन, हमन रोज लाइन मारे जान। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मोर तबीयत खराब रहिस, ओकरे कारण अच्छा से कॉमेडी नहीं कर पाएंव। अइसने जथर कथर जतने बने तसने कर देंव। अउ धन्यवाद तुमन के, जेमन मोला अतके टाइम ला झेले हवा, मोर चोचला सुने हवा। तो मिलथन नेक्स्ट एपिसोड मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।